कश्मीरी लीडर ते साबका एमएलए इंजीनियर रशीद आसेआ डोगरा शासकें खलाफ दित्ते गेदे निंदेआजोग बयान खलाफ राजपूत सभा जम्मू ने डोगरा चौक जम्मू च विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें गवर्नर हुंदे अग्गें अपील कीती जे ऐसे तत्वें खलाफ कार्रवाई करन तां जे जम्मू प्रांत च अमन ते शांति दा म्हौल खराब नेईं होऐ। जेह्ड़ी महाराजा हरि सिंह दे उप्पर इंजीनियर रशीद ने टिप्पणी कीती ऐ, इसी सारी J&K दे लोकें दिक्खेआ और डोगरें दी बेइज्जती कीती ऐ। ओह्दा रिजल्ट असें इसी एह्दा पुतला फूकियै दित्ता ऐ। और बाकी उम्मीद अस गवर्नर साहब पर रक्खने आं, ऐसे लोकें गी खु'ल्ल मत देओ जेह्ड़े दंगा फसाद करने आह्ले पर उतारू ने। और अगर कल कोई दंगा फसाद होंदा ऐ जम्मू दे किश कोई 19-20 दी गल्ल होंदी ऐ ते ओह्दे बिच सारा कसूर एडमिनिस्ट्रेशन दा होग और जां इ'नें लोकें गी जेल्लै बोलदे न चुक्कियै इस इलाके दे बिच्चा दित्ते जा। डोगरा महाराजा हरि सिंह हुंदे खलाफ कश्मीर दे लीडर ते साबका विधायक इंजीनियर रशीद आसेआ दित्ते गेदे बयान दे खलाफ कठुआ राजपूत सभा ने त्रिक्खी प्रतिक्रिया प्रकट करदे होई विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें गवर्नर होरें गी अपील कीती जे ओह् इंजीनियर रशीद दे खलाफ सख्त कार्रवाई करन। असें किसे बी सूरत दे बिच इक सोशल रिफार्मर और जिंदी कंट्रीब्यूशन ऐ और जिन्हें डोगरा रूलर्स ने इस रियासत गी खरीदे दा ऐ, उंदे खिलाफ कोई बी उल्टी पुल्टी गल्ल नहीं सुन सकदे। और असें लगातार इसदा प्रोटेस्ट करेंगे और ऐसी कोई गल्ल करने आह्ले गी अस अपनी इस धरती डुग्गर प्रदेश च पैर नहीं रक्खन देंगे। ऐसे लोकें गी देश निकाला होना चाहिदा, क्योंकि हिंदुस्तान दा इक अटूट अंग ऐ जम्मू कश्मीर, और ऐसे लोकें गी इत्थै रैह्ने दा कोई अधिकार नहीं होना चाहिदा। एह्दे खिलाफ सख्त कोला सख्त जेह्ड़ी कार्रवाई होनी चाहिदी। बठोली चिली पैलेस च कांग्रेस यूथ प्रेसिडेंट मजीद मलिक ने अपने पार्टी कार्यकर्ताएं सनें बीजेपी ज्वाइन कीती। मजीद मलिक दा गलाना ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे "सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास" नारे ने उ'नेंगी बीजेपी च शामल होने गी प्रेरित कीता। इस मौके साबका एमएलए भद्रवाह दलीप सिंह होरें पार्टी ज्वाइन करने आह्लें दा स्वागत कीता। जो प्राइम मिनिस्टर साहब को नारो है, वो यो है कि सबको साथ, सबको विकास, सबको विश्वास। इस नारा नाल जेह्ड़ा हम इसका मुतासिर हो गया, नाले जेह्ड़ा माइनॉरिटी का लोग हैं, उनको भी जेह्ड़ी है सेंटर में जेह्ड़ी हुकूमत है भारतीय जनता पार्टी की। सांबा जिले दे ब्लाक सुंब दे ग्रां डाकी, बलेतर, बोरन, चांडली ते भलोनी तोड़ी सड़क नेईं होने मूजब बरसाती इ'नें ग्राएं दा राबता सुंब ब्लाक ते जिला हैडक्वार्टर सांबा कन्नै भलेआं त्रुट्टी जंदा ऐ। ग्राएं कन्नै लगने आह्ले नाले च पानी भरोचने जां हाड़ औने करी लोकें गी आओजाई च बड़ी मुश्कल होंदी ऐ। इस रोड दी इन्नी खस्ता हालत होई दी ऐ कि जेह्ड़े बच्चे ओह् स्कूल निं जाई सकदे हैन। कल राती दी बरखा होई दी, अज्ज बी राती आई ही, पिछले परसों बी राती बरखा आई ही। ओह्दी बजह कन्नै रोड जेह्ड़ा बिल्कुल गै रुढ़ी दा, स्कूल दा आने जाने दा जेह्ड़ा बच्चें दा साधन ऐ ओह् बिल्कुल कट होई दा, बच्चे स्कूल निं आई सकदे। 5 किलोमीटर एरिया ऐ सर, 5 किलोमीटर लोक जेह्ड़े ञ्याणे ओह् सिरै चुक्कियै गै स्कूल पजांदे न। जेह्ड़े मलाजम जाने आह्ले जां कोई दफ्तर जाने आह्ला जां कोई ध्याड़ी धप्पा लाने आह्ले, जि'यां इंडस्ट्री एरिया च लोक जंदे न, उं'दा सारें दा गै कनैक्टिविटी बंद ऐ ते डिपार्टमेंट दी तरफा दा कोई बी सुद्ध लैने जेह्ड़ा इत्थै निं आया। रस्ता बनना चाहिदा। हून ते असें लंघी लेआ इत्थां, पर जिसलै रातीं लंघेआ तां अस बड़ी मुश्कल कन्नै लंघेआ। ते तुसें पता कुसलै आए अस, हैं? इत्थै ते बड़ी खराब हालत ऐ, बच्चे नेईं पौंदा स्कूल। गौरमैंट गी आखना इत्थै पुल बनाई देन तां ठीक ऐ इक, भाएं हवा जगह बनी जा भाई, पर बनना चाहिदा। थुआढ़े सामनै तुस साढ़े कोल इत्थै आए दे, साढ़ी दुख दर्द सुना दे, दिक्खा दे बी है ओ। असें बच्चे स्कूल भेजने तां उसी मूंढे पर चुक्कियै स्कूल पजाना पौंदा। ते अज्ज 3 दिन होए बारश होए, दिक्खी लैओ, जेह्ड़ा बी कोई बाह्र ध्याड़ी लाने आह्ला कोई मलाजम तबका इन्ना नेईं ऐ इत्थै, जो कोई ध्याड़ी ध्यूड़ी लाना ओह् बी बेचारा घर गै बैठे दा। कठुआ जिले दी मड़ीन तसील दे ग्रां बनियाड़ी दे लोकें ग्रिफ आसेआ बनाई जा'रदी सड़क दा कम्म मट्ठी चाल कन्नै चलने मूजब रोह् प्रगट कीता ऐ। नाले उप्पर बनाई जाने आह्ली पुली त्यार नेईं होने कारण लोकें गी बरसाती नाला पार करने च बड़ी मुश्कल दा सामना करने पवा'रदा ऐ। अगर एह् जल्दी कम्म करन ते साढ़े लोकें गी थोह्ड़ी स्हूलत मिली जंदी, आने जाने दा साधन ठीक होई जंदा। असीं एह् गुजारिश करने आं, एह् अपील करने आं कि डीसी साहब जिन्नी जल्दी हो सकै ग्रिफ आह्लें गी आखन ते एह् रोड दा जेह्ड़ा कम्म, जेह्ड़ा नाला ऐ, इसी बेस गी कम से कम जल्दी उप्पर आए, 1 म्हीने तक्कर, 2 म्हीने तक्कर एह् कम्म कंप्लीट होई जा और लोकें गी आना जाना जेह्ड़ा थोह्ड़ा आसानी होई जा। बराए मेहरबानी सरकार एह्दे पर ध्यान देऐ और एह् कम्म जल्दी जल्दी मुक्कै। अज्ज अगर जेह्ड़ा मटीरियल बाह्र पेआ ऐ, एह् कम से कम 15-20 लक्ख रपेऽ दा एह् समान ऐ, लेकिन इक बारश होर पेई ते सारा रुढ़ जाना ऐ और ठेकेदारें की जाना, सरकार नूं घाटा पैना ऐ।